لا إله إلا الله لا إله إلا الله فخر رسول محبوب خدا فخر رسول محبوب خدا محمد رسول الله لا إله إلا الله لا إله إلا الله आप जो आए दुनिया में कुफ्र की जुल्मत दूर हुई आप जो आए दुनिया में कुफ्र की जुल्मत दूर हुई नूर जहां में फैल गया सुबहान अल्लाह सुबहान अल्लाह لا إله إلا الله لا